बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों, साथियों, ॿुधंदड़ो, तव्हां सॼणनि जी ख़िदमत में सिक भरियो सलाम। इन दुआ सां जिथे हुजो शाल शाद ऐं आबाद, हमेशह मुस्कुराईंदा रहो। दोस्तों, अलफ़ लैला सीरीज़ 8 क़िस्तूं तव्हांजे ख़िदमत में पेश करे चुका आहियूं। इहा ई उमेदु आहे त असांजी महिनत साबित पवंदी हूंदी, तव्हां ज़रूरु इंजॉय कंदा हूंदा। दोस्तो, उन सिलसिले जी अॼु क़िस्त नंबर 69 तव्हां दोस्तनि जे ख़िदमत में, पर इन इल्तिजा सां त असांजे चैनल जी लिंक पंहिंजे दोस्तनि वास्ते वारनि सॼणनि खे शेयर कयो, उन्हनि खां सब्सक्राइब कयो, त जीअं असां वधि खां वधि दिलचस्प किसा कहाणियूं तव्हांजे ख़िदमत में पेश करे सघूं। मूंखे उमेदु आहे त ज़रूरु असांजे इन सॾ खे तव्हां मोट ॾींदव। हलूं था अलफ़ लैला सीरीज़ ते क़िस्त नंबर 69। कल्ह तव्हांखे असां ॿुधायोसीं 8 क़िस्त में त जेको जोहरीअ पंहिंजे घर में अली ऐं शम्स निहार खे मिलाइण जो प्रोग्राम ठाहियो, उते फोरू अची विया। जोहरी पाण लिकी भर पासे पाड़ेसरी हिकिड़े जे घर में वियो ऐं फोरू हिन जे घर मां टोटल सामान बि खणी विया। अली ऐं शम्स निहार खे बि पाण सां गॾु वठी विया। हे ॾाढो परेशान हुयो त हाणे इहो राज़ न आउट थी वञे। पोइ हिन वटि हिकिड़ो माण्हू आयो जेको हिन खे पाण सां गॾु वठी शहर खां ॿाहिरि आयो। ॿेड़ीअ ते चाढ़े ॿिए कपर पहुता, वरी हिकु अहिड़े पाड़े में वठी आयुसि जेको हिन जो ॾिठल ई न हो। उते 10 माण्हू हिकिड़ा वेठा। पोइ उन्हनि हिन खां हाल अहिवाल पुछियो, हिन ॿुधाइनि। पोइ हुननि चयो त असांखे इहा ख़बर न हुई त हे शम्स निहार आहे ऐं अली आहे। तो असांखे हाणे तुंहिंजो सामान बि न खपे, सामान बि तोखे कुझु असांखां ज़्यान थी विया हो, वापसि था ॾियूं। हिन पुछियुनि त शम्स निहार ऐं अली किथे आहे? ॿुधायुंसि त हे साम्हूं वेठा आहे। जोहरी वियो उन्हनि ॾे, शम्स निहार ऐं अली वेठा हेठि। पहिरियों त हुननि खे ख़बर न हुई, न हुननि त हिकिड़ो आम माण्हू सम्झी ऐं हिननि खे अॻवा करे आया। उहो ड्रिज खां ॿई परेशान हुया। जोहरी हुननि वटि आयो, अची सलाम कयईं। पुछईं हिननि खां त कनीज़ तव्हां सां गॾु ई ॿिया नौकिरियाणियूं जेके हुयूं उहे काॾे वयूं? हिननि चयो असांखे का ख़बर न आहे, बसि असां 2 जेके हिते आहियूं, जिन खे असांखे खणी आया आहिनि। हलो, इजाज़त मिली आहे, हलो। हिननि खे गॾु वठी निकितो। हलिया, ॿाहिरि निकिता, साॻी ॿेड़ी बीठी। उन ॾींहुं माण्हुनि हिननि खे ॿेड़ीअ में सुवार कयो, साॻी ॿेड़ी जंहिंमें कल्ह चढ़ी आयो। ॿेड़ीअ में चढ़िया, मला ॿेड़ी हलाई, हिननि खे अची ॿिए कपर पहुचाई। हे अञा उते वेठा ई हुया, ॿेड़ीअ तां लथा त कुझु चइनि त साही पटियूं, छो जो हो यको परेशान हुया, उजाॻो बि हुयुनि, मौत जो भउ बि हुयुनि। त हे उतां कपर ते लथा त वरी उते हेठि वेही रहिया। हे अञा उते वेठा ई हुया त सवारनि हिन खे चौधारी घेरो करे विया, ॻिझ न। हिननि खां आवाज़ कोन निकितो। जोहरीअ हिननि खे चयो त भाउ, जेके न तव्हां असां सां गॾु ॾिठा उहे फोरू हुया, ठग हुया, असांखे पाण फुरे विया आहिनि, असां उन्हनि खे नथा ॼाणूं त अलाए केरु हुया। असां त ॻाइणा आहिनि, असांखे ॻाइण जे बहाने सां वठी विया। उते वठी विया, पोइ असांखां सामान सड़ो बि खसियुनि, जेके ॿर पिया हुया उहे बि असांखां खसियुनि।
पोइ असां मिनतूं कयूंसीं हाणे असांखे इहो छॾे भॼी विया आहिनि। अली ऐं शमसनार वेठा हुआ त हुननि पुछियो त भला ॾियो ख़बर हे केरु आहिनि, किथां आया आहिनि, तव्हांजो घर किथे आहे, कहिड़े महले में रहंदा आहियो। पोइ ॻाल्हाइनि कोन पिया, वरी बि जोहरी पियो ॻाल्हाए। जोहरी हाणे मूंखे सम्झ में ॻाल्हि नथी अचे त मां छा चवां। ईअं शमसनहार उथी, उहो जेके सवार हुया उन सवारनि जो जेको सरदार हो उन वटि आई। उन सां ईअं आस्ते आस्ते अलाए छा ॻाल्हाई। जीअं हिन चयसि त उहो सवार घोड़े तां लथो ऐं शमसनहार खे पंहिंजे घोड़े ते विहारे घोड़े जी वाघ पंहिंजे हथ में वठी पंधु हलणु लॻो। वरी ॿिए माण्हूअ छा कयो जो पंहिंजे घोड़े तां लथो, अलीअ खे घोड़े ते विहारे। वरी टियों माण्हू उहो बि लथो, वरी उन बि मूंखे घोड़े ते विहारे असांखे वठी हलिया अॻिते हिकिड़ी जॻह ते पहुचाइनि। ईअं हिननि हिकिड़ो आवाज़ु कयो, सम्झ में असांखे न आयो पर आवाज़ु कयो। हिननि जो आवाज़ु कयो त ॿ ॿेड़ियूं हिकिड़ा माण्हू काहे आया उते। असांखे हिननि चयो त इन्हनि में वेहो। पाण बि असां सां गॾु वेही रहिया, पाण बि असां सां गॾु वेही रहिया। मलाहनि खे हिननि चयो, मलाहनि ॿेड़ियूं हलायूं असांखे ख़लीफ़े जे महल वटि वठी आया। माना हिकु शमसनार हुनखे ॿुधायो त मां ख़लीफ़े जी आहियां, तॾहिं माना हुननि हिनखे अहिड़ो प्रोटोकॉल ॾिनो ऐं वठी आया। असांखे ख़लीफ़े जे महल वटि अची पहुचाइनि। उते शमसनार लथी, असां वेठा हुआसीं ॿेड़ियुनि में। शमसनार उते ख़लीफ़े जे महल वटि लथी, असां ॿेड़ियुनि में वेठा ई हुआसीं। वरी ॿेड़ियूं हलियूं, ॿेड़ियूं चङो अॻिते हलियूं, उते अची ॿेड़ियूं बीठियूं जिथां असांजा घर वेझा। लथासीं, हलणु लॻासीं, तव्हां त अची पंहिंजे घर पहुतासीं। घर पहुतासीं, ॾाढो थकु हुजे, न चुरी पिया सघूं न छा। इहा बि ख़बर न पई पए त ॾींहुं आया राति, सफ़ा साणा थकल उजागा। ईअं असांखे निंड वठी वई। सुबुह ताईं असांजी इहा हालत थी। शाम थी, अली बेहोश थी वियो। अली बेहोश थी वियो। नौकर चाकर हेॾां होॾां सभु अलीअ जे मथां रोअनि पिया। मूंखे घर वारनि अची उथारियो त भाई ॾिस हिनखे अलाए छा थी वियो आहे। ॾिसीस छा थियो अथसि। मां चयोमांनि तव्हां परेशान न थियो, मूंखे त ख़बर ई त हिनखे दौरा पवंदा आहिनि। मां चयो तव्हां परेशान न थियो, पाण ई होश में ईंदो, पाण ई तव्हां सां ॻाल्हि कंदो। इहो असां अञा ॻाल्हायूं पिया त अली ईअं चुरपुर कई। घर वारा सभु ख़ुशि थिया। हिन जे मुंहं ते पाणी बाणी छॾियुनि, होश में आयो। हिन खां हाल अहिवाल पुछनि पिया। हिन सॼो पंहिंजो हाल अहिवाल ॿुधायो, पर हिन जी ज़ुबान हॿके पई। हिन इशारे सां मूंखे चयो त मूंखे पंहिंजे घर वञण ॾियो। राति थी, वरी ॾींहुं थियो। मुंहिंजा घर वारा बि, माना मुंहिंजी तबियत बि जो अहिड़ी लॻी पई, मुंहिंजा घर वारा बि रुॻो पिया मूंॾे निहारनि, मुंहिंजे मथां ईअं पिया फेराइजनि त हिनखे थियो छा आहे। पुछनि पिया त ॿुधाई तूं छो नथो, तोखे थियो छा आहे, गुम हुई, आयो आहे त हे तोसां हीअ हालत लॻी पई आहे। मां चयो मूंखे थोरो शराब ॾियो। मूंखे शराब ॾिननि, मां पीतो। मां चयो जेको थियो आहे बसि उहो यादि न ॾियारे, बसि जेको थी वियो सो थी वियो। मूंखे ॿुधाइनि त को माण्हू आयो हो, दर ते सामान रखी वियो आहे, जेको असांजो सामान चोरी थी वियो हो, दर ते सामान रखी वियो आहे।
पर ॾिठोसीं कोन त केरु हो। 2 ॾींहं मां पंहिंजे घर में वियुसि, मुंहिंजी हालत इहा जो मां चुरी पुरी बि न विझी सघां। नेठि आख़िरि उथियुसि, हमाम में वियुसि। मूंखे ख़्यालु हुयो सॼो अलीअ जो ऐं शम्स निहार जो, का ख़बर उन्हनि जी बि कान पई। अलीअ जे घर ताईं वञणु बि ॼण सम्झां पियो त मूं में सत न आहे जो मां अलीअ जे घर ताईं वञा। चवां पियो भणा मां खां छा थियो, मां छो हिननि जे विच में आयुसि। पंहिंजे लाइ बि मसइलो करे छॾियुमि, हिननि लाइ बि मसइलो करे छॾियुमि। रोज़ु दिलि में चवां त वञा अलीअ जे घर, पर वरी इरादो मटाए छॾियां। इहो रोज़ु मां इहो इरादो कयां पियो, पर वञी न पियो सघां। हिकिड़े ॾींहुं इहा ई ॿुॾतर में हुजां त वञा न वञा, ॾिसां त मुंहिंजे साम्हूं हिकिड़ी माई बीठी आहे, औरत बीठी आहे। मां जो ॾिठोमांसि गौर सां, अड़े हे त शम्स निहार जी कनीज़ आहे। मां जो हुनखे ॾिठो त मां ईअं तेज़ हलणु लॻुसि, उहा मुंहिंजे पुठियां हली। मां थोरो डिॻुसि। मूंखे चई बीह त मां तोखां थोरी ॻाल्हि करणु थी चाहियां, मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध। पर चई मां ॼण अहिड़ो डिस्टर्ब थी वियो हुउसि, चवां पियो त मूंखे हिननि जे विच में अचणु न खपे। मां बीहां न पियो, हीअ मूंखे सॾे पई। तव्हां त हलंदो हलंदो हिकिड़ी साम्हूं मस्जिद हुजे, मां थी मस्जिद वटि पहुतुसि, केर बि मस्जिद में कोन हुजे। हिन मूंखे चई भला हिन मस्जिद में ई अंदरि हल, मां हिकिड़ी ॻाल्हि थी तोखे चवां, मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। तूं डिॼी छो थो? तूं डिॼ न कुझु कोन थींदो। चई मुंहिंजे साम्हूं न कसम कयां। मां वियुसि मस्जिद में, उहा बि मुंहिंजे पोयां पोयां आई। मां मस्जिद में वञी पहिरियों त बरकातूं नफ़ुल पढ़ियो। हीअ वेठी, मां आयुसि हिन वटि। मां चयोमांसि ॾे ख़बर छा आहे। पहिरियों त हिन मूंखां हाल अहिवाल पुछियो, मां सॼी ॻाल्हि ॿुधाईमांसि। मां चयोमांसि ॾे ख़बर कहिड़ी ख़बर आहे। हिन चयो त मां उते तुंहिंजे महल में हुअसि, जेॾीमहिल हिननि सां मुलाक़ात, हिन जी मुलाक़ात जो तो बंदोबस्तु करायो हो। छो जो हे हिनखे सिर्फ़ु हो 2 मिलिया न, शम्स निहार ऐं अली। इहा कनीज़ बि कान, ॿियूं नौकरियाणी बि कोन। त उन खां हाल पियो पुछे त चई त मां उते महल में ई हुयुसि तोवारे में, त मां ॾिठो त हे तुंहिंजो दर भञी अंदरि आया, त मां बि ॾाढी डिॻसि। मूंखे वरी खुटको इहो थियो त हे ख़लीफ़े जा माण्हू आहिनि, ऐं जे ख़लीफ़े जा माण्हू हूंदा त मूंखे ऐं मुंहिंजे मालिकाणी खे ज़रूरु पकिड़े वेंदा, ऐं उन्हनि खे पकिड़ींदा ख़लीफ़ो कावड़ में असांखे माराए छॾे। इहो सोचे मां ऐं ॿियूं 2 नौकरियाणियूं जेके हुयूं, असां 3 वञी छित ते चढ़ी। उतां लही असां भॼंदियूं भॼंदियूं वञी ख़लीफ़े जे महल में पहुतीसीं। असांजी हालत ॾाढी ख़राबु हुई, पर असां कंहिंसां राज़ आउट न कयोसीं, ॾिसूं त छा थो थिए। पर परेशानी हुई। राति थी त मां दरिया जे पासे वारो दर खोलियो, उन मलाह खे घुरायमि जेको उन राति असांखे वठी हलियो हो। उनखे चयमि त शम्स निहार जी का ख़बर चार, काॾे वई? मूंखे ॿेड़ी में खणी हल त मां उनखे हली ॻोल्हियां, मन किथे मिले। हुन मूंखे ॿेड़ी में वेहारियो, हलियो। हलंदे हलंदे आधी राति थी त मां ॾिठो त हिकिड़ी ॿेड़ी महल जे दरवाज़े ॾे अचे पई। हिकिड़ो माण्हू उनखे हलाए पियो, ॿियो बीठो हो। उन्हनि ॿिन्ही जे विच में हिकु माई वेठी। मां ॾिठो त शम्स निहारी। मां जो ॾिठो त मां उन ॿेड़ीअ में आयसि, ॾाढी मूंखे ख़ुशी थी, छो जो मां त ॾाढी नाव में हुअसि, अलाए काॾे वई, अलाए हिन सां छा थी वियो। मां जेॾीमहिल जो हुनजे साम्हूं आयसि त हुन मूंखे चयो त हिन माण्हूअ खे 1000 दीनार ॾे जेको मूंखे हिते वठी आयो आहे। पोइ असां हिनखे वठी वियासीं महल ॾे, वञी हिनखे सुम्हारियोसीं। सॼी राति हिन जो बि हाल ख़राबु लॻो पियो। मां सभिनी खे झले छॾियो त हिन जे वेझो केरु न अचे, का बि नौकरियाणी, का बि बानी हिन जे वेझो न अचे।
ॿिए ॾींहं ते थोरी हिन जी हालति वञी सही थी, पर लॻे ईअं पियो ॼण क़बर मां निकिरी आई आहे। मां हुनजे मुंहं ते गुलाब जो पाणी हारियो, हथ पेर धुरायामांसि, कपिड़ा बदिरायामांसि, मिंथूं करे आतारे आतारे इनखे थोरो कुझु खारायुमि, थोरो शराब पियारियोमांसि। इन जी दिलि न पई थिए खाइण पीअण ते। ईअं आहिस्ते आहिस्ते हिन जी तबियत संभरी। मां चयोमांसि पंहिंजी हालति ते, पंहिंजो हाल त ॾिस, पंहिंजी हालति ते रहम कर। भला मरंदे मरंदे बची आहे। हिन चयो त इन खां मौत भलो हुजे, कान मूंसां अॼु थी आहे, इन खां मौत भलो। जॾहिं न फोरू असांखे जोहरीअ जे मकान मां खणी विया, महल मां खणी विया, त उन्हनि मूंखां पुछो त तूं केरु आहे। मां उन्हनि खे चयो त मां हिकिड़ी कनीज़ आहे। उन्हनि इहो ई सम्झो त सच थी चए। वरी उन्हनि अली खां पुछियो त तूं केरु आहे। उन बि चइनि त मां हिकिड़ो मामूली माण्हू आहियां। असां ॿिन्ही खे वठी हो पंहिंजे जाइ ते पहुता। सॼे रस्ते में असांखे ड्रिज तेज़ तेज़ पिया हलूं। जेॾी महिल उते पहुता त उन्हनि मूंखे गौर सां ॾिठो। मुंहिंजा कपिड़ा ज़ेवर, मुंहिंजो ठठु ठांगर ॾिसी हू सम्झी विया त मां हिननि सां कूड़ ॻाल्हायो। मूंखे चवनि त तूं बानी कीअं थी सघे, हेॾा तो वटि ज़ेवर, सची ॿुधाए छा केरु आहे, पंहिंजो किसो ॿुधाए। मां हिननि खे ख़बरंदी कान्हनि। दिलि में सोचियुमि त हाणे हे मुंहिंजा जो ॻह ॾिठा अथनि, लटा कपिड़ा ॾिठा अथनि, मथां इन जे करे मूंखे मारे चए। मां चुप लॻी पई हुजां। वरी हिननि अलीअ खे चयो, ॿुधाए त तूं केरु आहे, किथां आहियो, तूं बि आम माण्हू नथो लॻे। उन ते हुन बि वरंदी कान्हनि। माना असां ॿिन्ही कोशिशि कईसीं त पंहिंजो हाल हिननि जे अॻियां ज़ाहिर न कयूं। असां पोइ ॻाल्हाइनि पिया, असां रोऊं। बसि पोइ अलाए उन रोअण जे करे रब साईं उन्हनि जे धाड़ेलनि जे दिलि में विधो रहम। असांखां पुछनि त इहो घरु कंहिंजो जिथे तव्हां वेठा। असां चयोसीं त फलाणे जोहरीअ जो। उन्हनि मां हिकिड़े माण्हू चयो त मां हिन जोहरीअ खे सुञाणियां थो। मूंखे इहा बि ख़बर आहे त उहो रहंदो ॿिए पंहिंजे घर में आहे। मां वञा थो, हिन महिल ई वठी थो अचां। पोइ हिननि पाण फ़ैसिलो कयो त मूंखे ऐं अलीअ खे अलॻि अलॻि रखनि। असांखे चवनि त तव्हां कयो आराम, तव्हां ड्रिजो बिजो न, बेखुटकायो। हाणे हिननि जो जेको दोस्त हुयो उहो वियो जोहरीअ ॾे, जोहरीअ खे वठी आयो। जोहरीअ सॼी हिननि सां ॻाल्हि कई, असांजो सॼो हाल जोहरीअ हिननि खे ॿुधायो। जोहरीअ जी असां सां मिलियो। पोइ हिकिड़ो माण्हू ॿेड़ी काहे आयो, असांखे उन में चाढ़ियुनि। तव्हां त असांखे ॿिए किनारे ते अची लाथुनि। एतिरे में बादशाही लश्कर जा माण्हू अची पहुता, जेके किनारे ते सवार अची पहुता, जे केरु आहे। मां पोइ सोचियो त हाणे लिकाइण जी ॻाल्हि त कान्हे। मां हुन कोटवाल खे चयो त मां ख़लीफ़े जी आहियां, शम्स निहार। मां शराब पीतो हो। वज़ीरनि जूं मायूं बि मूंसां गॾु हुयूं, मुंहिंजूं संगतियाणियूं हुयूं। सो ईअं घुमणु निकितियूंसीं। ईअं ठगनि अची असांखे पकड़ियो। पर असां उन्हनि खां पाण भॼाए। वरी तव्हांखे जो हुननि ॾिठो त भॼी विया। कोटवाल मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी जो त कोटवाल मूंखे सुञातो। घोड़े तां लही मूंखे विहारियईं, अलीअ खे विहारियईं, जोहरीअ खे विहारियईं। सो हाणे असांजो त इहो हाल आहे, पर मां जोहरीअ लाइ परेशान आहियां। तंहिंजे करे तूं वञी मुंहिंजा सलाम ॾेसि, उन खां अलीअ जो हाल अहिवाल पुछ। चई हिन जो मूंखे इहो चयो त मां वरी बि चयोमांसि त सब्रु कर। पर चई मूंखे हुन ॾाढा ॻाल्हि ॾिना, मूंसां कावड़ ॾियणु लॻी। नेठि मां हुननि जे चवण ते मजबूर थी मां तो वटि आई आहियां। तोखे न ॾिठुमि, अलीअ ॾे वञण खां डिॼां पई। तंहिंजे करे हिते घिटीअ में बीही रहियसि त मन निकिरंदे त तोखां तुंहिंजो बि हाल पुछां ऐं हुन जो बि पुछां त हो कीअं। जोहरी चयसि त हल ठीकु आहे, भला हल त मां बि तोसां गॾु हलां थो। आयासीं। मां पंहिंजे घर हिन खे वठी आयुसि। जीअं उते पहुतुसि
हिन मूंखे चयो त हाणे तूं हिते वेह, मां मोटी थी अचां। कुझु घड़ी खां पोइ हू आई, पैसा खणी आई, उहे मूंखे ॾिनई त हे मुंहिंजी मालिकियाणी ॾिना अथई, तोसां ॿीहर चई थी त मां मुलाक़ात कयां, पर किथे कयां। मां चयो त हाणे मां त हेॾियूं तकलीफ़ूं कयूं न, हाणे कीअं कयां? न तूं ॿुधाए त किथे तोसां मिली सघे। मां चयोमांसि पोइ वरी भला मुंहिंजे घर में हिते ई भला मूंसां मिली सघे थी। हीअ वई, मां दीनार ॻणिया 5000 दीनार, 5000 दीनार। मां उन्हनि मां कुझु पंहिंजे घर वारनि खे ॾिना, कुझु मूं ते जेको कर्ज़ु हुयो मां कर्ज़दारनि खे ॾिनो, उथियुसि, पंहिंजे ग़ुलामनि खे वठी साॻी वरी घर ते आयुसि, जिते धाड़ो लॻो। कुझु मज़दूर घुरायमि, मां चयो आहे हिन जी मरमत कयो, पंहिंजी हिकिड़ी कनीज़ उते विहारियमि। जेका मूंसां थी हुई, जेका थी हुई उहा मूंखां फ़िलहालु वई विसरे। मां इहा सॼियूं हुननि खे हिदायतूं करे मां उतां रवानो थियुसि, सिधो वरी आयुसि अलीअ वटि। जीअं आयुसि त अलीअ जा नौकर मिलिया, उन्हनि चयो त हे असांजो मालिक ॾींहं राति रुॻो तुंहिंजी पियो थो पुछा करे, तोखे शाबस आहे, तूं अलाए किथे आहे। एतिरे क़दुरु जो हुन असांखे चयो आहे त तव्हां मां जेको बि हुनखे ॻोल्हे ईंदो मुंहिंजे दोस्त जोहरीअ खे, त मां हुनखे आज़ादु कंदो। सो असां इन ख़ुशीअ में सॼो शहर तोखे ॻोल्हियो आहे, पर तुंहिंजी त का ख़बर ई न पई। इहो आहे त हाणे हुनजी हालति अॻ खां भली आहे, केॾी महिल ख़ुशि आहे, वरी केॾी महिल बेहोश थी थो वञे। जोहरी वियो, ॾिसे त अली सुतो पियो आहे, मथनि खां वञी वेठुसि, हे जो वेठो त अली अखियूं खोलियूं, अलीअ ते नज़र, अलीअ जी जीअं हिन ते नज़र पई त रोई ॾिनई। हिन खे चई त मां जंहिं ॾींहुं सुतो हा न, हे हिन महिल मां उथियो आहियां, मां हिन महिल उथी वेठो आहियां, शुकुरु आहे भला तुंहिंजो दीदार त नसीबु थियो। चई मां हिन खे ईअं टेक ॾेई ऐं बीहारियो, थोरो हीअं 2-3 क़दम हलाए रहिया। मां नौकरनि खे चई हिन जा कपिड़ा बदिलाया, हिन शराब पीतो, ॾिठुमि त हाणे कुझु हिनखे आराम। मां हिन सां वरी बानी वारो सॼो अहवालु कयो, आस्ते आस्ते जीअं मथां ॿुधनि। मां चयोमांसि यार पंहिंजी दिलि मज़बूत कर, पाण संभाल। खिलियो। अलीअ चयो त दस्तरखान विछाए, दस्तरखान विछाइजी वियो, खाधा अची विया। अली इशारो कयो सभु विया। अली मूंखे चयो त तो ॾिठो त मूंसां छा थियो, पर यार तो कहिड़ो ॾोह कयो, तोखे बि केॾी तकलीफ़ आई, मूंखे माफ़ु कर। मां चयोमांसि मूंखे छा थियो। हिन वरी नौकरनि खे सॾु कयो, अब हे शयूं खणी अचो, वरी उहे शयूं अची वयूं, वरी परदा विछाइजी विया, सोन चांदीअ जे थांवनि में। ओ जेके मुंहिंजा चोरी थी विया सोन चांदीअ जा थांव, उहे जेतिरा चोरी थिया उन खां बि घणा हिन घुराया। मूंखे चई हीअ जेका तुंहिंजी मुंहिंजे करे चोरी थी आहे, अचे हे तूं खण। मां उहो सामान पंहिंजे घर मोकिलियो, मां राति उते रही वियुसि। मूंखे चई त हर शइ जी हिकिड़ी इंतिहा थींदी आहे, मुहबत जी इंतिहा आहे मौत या विसाल। पर यार मुंहिंजी हालति मौत जे वेझो ते, काश मां इन खां अवल मरी वञा। मूंखे सम्झ में नथो अचे त हिन हालति मां कीअं पंहिंजी जिन छॾाईंदुसि।
मूंखे जिन अलाह जो भउ न थिए, ख़ौफ़ न थिए त मां ख़ुदकशी करे छॾियां। मुंहिंजी हालत अहिड़ी अथई जीअं पिंजरे में पखी। हीउ जेको ॾुखु आहे न, ग़म आहे न, मां सम्झां थो त हे मुंहिंजी जान वठंदो। पर मुश्किल इहा आहे त मरण जो बि वक़्तु मुक़ररु आहे, पंहिंजे वस में त कान्हे। मां चयोमांसि दादा हाणे तूं परेशान न थी, मां वञा थो घरु, मतां कनीज़ आई हुजे का ख़बरचार खणी आई हुजे। अली चयो वञ पर यार जल्दी अचिजांइ, मूंखे ॿुधाइजांइ, मुंहिंजी हाल खे त तूं ॼाणी थो न। मां हिन खां मोकिलायो, घर वियुसि। अञा वेठुसि मस त कनीज़ अची पई। कनीज़ अची पई आई पर रोए पई पर हिॾकियूं बंधी न पई थियनि, फुॾका। मां चयोमांसि ख़ैरु त आहे, छा थियो आहे? रोंदे मूंखे चयईं त असां ते उहा मुसीबत आई आहे जंहिंखां असां डिॼूं। मां कल्ह तो वटि आई हुअसि न, मां हितां तो वटां जीअं वियसि त मुंहिंजी मालिकियाणी हो जेके 2 नौकिरियाणियूं हुयूं न, उन्हनि मां हिकिड़ीअ ते ॾाढी नाराज़, जेके असां सां उन राति गॾु। असुलु एतिरे क़दुरु नाराज़ हुई जो हुन मारण जो हुकुम ॾिनो त हिनखे मारियो। उहा नौकिरियाणी ड्रिज खां वठी भॻी। जीअं भॻी त दर ते हिनखे हिकिड़ो नौकर मिली वियो। त उन बि इहो सम्झो त हीअ मालिकियाणी खां भॻी थी वञे त हुन चयो त अंदरि वञे। हुन थोरो धिको ॾिनसि पर हिन नौकिरियाणी हुनखे इशारे में अलाए कुझु थोरो ॻाल्हाए, इशारे में जो हुनखे चयईं त नौकर डरो थी। हिन खां पुछईं छा आहे? हिन जो ॻाल्हि कयसि, सो नौकर वञी सिधी ॻाल्हि ख़लीफ़े सां कई। ख़लीफ़े खे ख़बर पई। ख़लीफ़े शमसुनहार खे पंहिंजे महल में रहायो। उन महल ई ख़लीफ़े हुकुम कयो शमसुनहार खे पंहिंजे महल में। हाणे 20 नौकर उन ते मुक़ररु थियल आहिनि। मां त हुन सां मिली कान सघियसि। शक असांखे इहो ई हो त इहो थियणो आहे। हाणे मूंखे गणती आहे त मुंहिंजो अलाए छा थींदो, छो जो मां हुनजी ख़ासि ॿारी आहियां। मुंहिंजो अशर अलाए ख़लीफ़ो छा कंदो। मुंहिंजो जे थींदो त तुंहिंजी बि ॻाल्हि ज़ाहिर थींदी, तूं बि बेगुनाह अड़िजी वेंदे। छो जो तूं बि विच में आहे। हाणे का तदबीर कयूं, का अटकल कयूं पंहिंजे बचाव। हाणे हीअं कर, तूं वञ अलीअ खे ॿुधाए त बाबा फ़िलहालु ख़बरदार, जेकॾहिं राज़ थी वियो आउट सफ़ा त पोइ जान बचाइण जी का तदबीर कंदासीं। जोहरीअ खे जो चयईं त जोहरी वीचारो परेशान थी वियो। त बड़ा ख़लीफ़े खे ख़बर पई त हीअ वई हुई। हाणे इहो जे राज़ आउट थी वियो, मुंहिंजी बि ख़बर पई त अलाए छा थी। अखियुनि अॻियां अंधारी अची वियसि। कनीज़ वञे पई। हिन चयसि त भला तुंहिंजी राय छा आहे, तुंहिंजी भला राय छा आहे? हिन चयसि त जे अली तुंहिंजो आहे न दोस्त ऐं तूं अलीअ खे बचाइण थो चाहीं त मुंहिंजी सलाह इहा थी त तकिड़ो वञ निवटि, जल्दी वञी सॼी ॻाल्हि करींसि, देरि न कर, डिघे रस्ते सां बि न वञिजांइ ऐं जल्दी वञी मिले। ऐं मां वरी वञा थी, का बि ख़बर पई त मां तोखे ॿुधाईंदुमि। हूअ वई, मां बि उथियुसि, जोहरी बि उथियो, तकिड़ो आयो अलीअ वटि। अली इंतज़ार में हुजे मुलाक़ात जे में। हुनजो ॾिठो त मां जल्दी मोटी आयुसि। मूंखे चयईं त हाणे त वेह वरी मोटी पाए।
मां चयोमांसि बाबा हाणे सुधर बसि वक़्त खे ॾिस, पंहिंजी हालति मटाए। छो जो अहिड़ी ॻाल्हि थी वई आहे जो तुंहिंजे जान ऐं माल जो अंदेशो आहे, तुंहिंजे जान ऐं माल वञण जो अंदेशो आहे। जोरीअ जो चयसि त हुनजो बि मुंहिंजो रंग मटिजी वियो, परेशान थी। अदा छा थियो? मां ॿुधायोमांसि, जोरी ॿुधायुसि त बाबा हे ॻाल्हियूं थी अथई। हाणे जे शाम ताईं हिते रहे न, थी सघे थो ॻाल्हि इहा आउट थी वई, तुंहिंजी बि ख़बर पई त पोइ ईअं सम्झ तुंहिंजे जान जो बि ख़ैरु न थिए। अली परेशान थी वियो, पर अॻ ई कमज़ोर लॻो पियो, ईअं सम्झो त सफ़ा ॼण साह ई सुकी वियसि। हाणे त छा कयूं, तूं ॿुधाए छा कयूं? मां चयोमांसि मुंहिंजी सलाह इहा आहे त जेतिरो कुझु खणी सघीं त खण। जिन नौकरनि ते तोखे भरवसो आहे उन्हनि खे वठि, उन्हनि सां गॾु शाम खां अवल हितां निकिर। हुन ठीकु उथियो, जेको कुझु खणी सघे पियो इन्हनि खयूं। टिनि उठनि ते पंहिंजो सामान सभु ऐं पाण बि सुवार। मां बि कपिड़ा मटिया, वेस मटे हिन सां गॾु निकितुसि। मां बि हिन सां गॾु निकितुसि, छो जो मूंखे बि खुटको हो। मां बि निकितुसि, हल हलां ॾींहं राति हलंदा पिया हलूं। राति थिए पई, पंहिंजो सामान लाहियूं पिया, उठनि खे ॿधी सुम्हूं पिया। ईअं सुम्ही पियासीं, पर एॾो थकु हुजे असांखे जो पंहिंजे पाण खां बि असां बेख़बर हुयासीं। ईअं सुता पिया हुजऊं, अलाए केॾां फोरू आया, ईअं असांखे चौधारी घेरो करे विया। जेको असां वटि माल हो उहो सॼो माल खणी, असां सां गॾु जेके नौकर हुया उन्हनि खे क़तलु कयनि, छो जो उहे हिननि सां विढ़नि पिया, उन्हनि खे क़तलु कयनि। असांजो माल बि खयनि, असांजा उठ जेके हुया असांजा उठ बि खणी असांखे उन हाल में छॾी विया। वरी नई आफ़त, सुबुह थियो, उतां उथियासीं, पंधि हलंदा अची हिकिड़े शहर पहुतासीं। शहर में आयासीं, न ॼाण न सुञाण न पैसो। ईअं मस्जिद हिकिड़ी ते नज़र पइजी वई, मस्जिद में वियासीं। सॼो ॾींहुं ते मस्जिद जी हिकिड़ी कुंडड़ी हुई, न कुंडड़ीअ में वेही रहिया। राति थी उते ई सुम्ही पियासीं, न खाइणु न पीअणु। वरी ॿियो ॾींहुं सुबुह थियो, फजर जी नमाज़ पढ़ीसीं, उते ई वेठा हुआसीं। हिकिड़ो माण्हू आयो, अची सलाम कई। तव्हां ॾियो ख़बर, तव्हां परदेसी आहियो छा? जी हा दा, परदेसी आहियूं। फौरन असांखे फुरे एतिरे ईअं सम्झो रुॻो हे कपिड़ा छॾिया अथनि, बाक़ी सभु कुझु असांजो खणी। वेझो हे शहर हो, हिते आया आहियूं, पर हिते त असांजी का ॼाण सुञाण बि कान्हे जंहिं वटि वञी रहूं। हुन चयो यार तव्हां परदेसी आहियो, माण्हू भला था लॻो, मजबूर बि आहियो। जेकॾहिं तव्हांजी दिलि चए त मूंसां हलो, मुंहिंजो घर हिते वेझो आहे, तव्हां हली मुंहिंजे घर रहो। जोरी अलीअ खे चयो त छा थो चई, हलूं? हिते मस्जिद में वेठा आहियूं, हितां जा माण्हू को देसी परदेसी बि अचे थो, ईअं न त को माण्हू अचे हिते असांखे सुञाणे। ऐं ॿियो वॾी ॻाल्हि, परदेसी बि आहियूं, रहण जे लाइ ठिकाणो बि खपे, पैसो ॾोकड़ बि कोन्हे। अली चए तुंहिंजी जेका मर्ज़ी। हुन चयो त अदा सोचियो न, मुंहिंजो चवणु मञो, मुंहिंजे घर हल। अदा हल, वियासीं हिन सां गॾु। उते पहुतासीं, हिन दर खड़काए। हिकिड़ो नंढी उमिरि जो छोकिरो हो, नौकर हुयुसि, उन अची दर खोलियो। हो अॻियां, असां हुनजे पोयां अंदरि घर में वियासीं। जीअं असां अंदरि वियासीं, हिन कपिड़ा घुराया, ॿ जोड़ा असांखे ॾिनई, पॻूं असांखे ॾिनई, पटका ॾिनई, पातासीं।
एतिरे में हिकिड़ी कनीज़ जी दस्तरखान विछायो, असांखे चई खाओ। बुख बि लॻी, असां खाधोसीं। राति थी, अली रोअण लॻो। अली रोअण लॻो। जोरी खे चई यार मां सम्झां थो मुंहिंजो मरण जो टाइम थी वियो आहे, मुंहिंजे मरण जो टाइम थी वियो आहे। उन लाइ मुंहिंजी हिकिड़ी वसियत अथई, जेॾीमहिल ॾिसी त मां मरी वियो आहियां त मुंहिंजी माउ खे इहा ख़बर ज़रूरु ॾिनी, ऐं उन खे चइजां त उहा हिते अची मुंहिंजो गुस्ल वग़ैरह बि हिते कराए, ऐं मुंहिंजी माउ खे मुंहिंजे जुदाईअ ते सब्र जी नसीहत कजां। ईअं चई ऐं अली बेहोश थी वियो। अली बेहोश थी वियो। इन दिलचस्प किसे जो बक़ाया हिसो इंशाअल्लाह सुभाणे।